पूरा बन जाही त आप मन ला दिखाहां कैसे दिखथे। और धीरे धीरे करके पूरा बनाना है हमीच मन ला। त वीडियो ल देखत रहिहो कैसे बनथे राइस मिल, ओहू पूरा आप मन ला जानकारी मिल जाही। देख डारिहा कैसे बनथे, जो घर में धान आथे, मतलब चाउर आथे सोसाइटी से, वही मतलब चावल राइस मिल से बन के जाथे यहीं से। तो कैसे कैसे बनही पूरा आप मन ला दिखाहां वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है फिर मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, जो राइस मिल के फिटिंग करे आत रहेन, ओकर अभी अधूरा रहिस हे, ते आज फिर आए हन शुरू से। तो संगवारी हो, आज का काम करत हन, आप मन ला दिखाहां अउ दिखात हूँ। तो संगवारी हो, आज हमन बनात हन, टापा बनात हन, ओकर नीचे प्लेट ला लगाना शुरू कर डारे हन, वो वाला लग गए हे। अउ एला लगाबो अभी संगवारी हो। अउ आज थोड़ा पानी वानी गिरत हेवय, मौसम बढ़िया हेवय काम करे के लायक। अउ ये देखा संगवारी हो, माल वाल काट डारे हन, चढ़ाना है। अउ ये टापा ला धीरे धीरे बनात हवन, आप मन तो देखे हो वीडियो। तो खूंटा उटा ल गड़ियाए हन शुरू, ओकर बाद टापा बनाए के शुरू कर डारे हन। वो पार के बन गए हे अउ नीचे ए पार के लगात हन। तो संगवारी हो, वीडियो में बने रहिहा। अउ पीछू हरियाली देख सकत संगवारी हो, कत्ता धान वान जग गए हे, ठीक है। अउ गोपी कुछ बोलना चाहत है? तो संगवारी हो, अही मेर ले धान गिरही, जबर बने हे अंदर ला देखा। तही मेर ले धान गिर के ओ मेर जाही। अउ ऊपर हाइट भी उठाना है, त ओला लगा लेथन पहली, जो लगात रहे। त बहुत दिन में ब्लॉग नहीं आत संगवारी हो, अउ अभी टाइम मिलिस त बनात हूँ। ऐसे तो बनात रहिथों बीच बीच में, वीडियो भी देखता आप मन। तो एला लगा लेथन संगवारी हो, अउ एक ठीक करके फीस फीस करके चढ़ात हन एला। अब बड़े बड़े प्लेट है, वजन भी ज्यादा है। तो मोर ऑडियंस मन ला कुछ कहिबे? भारी मजा आथे भाई काम करे मा। तैं कुछ भाई? हाँ, नए बल्लेबाज। सब ठीक है ना? हाँ। काम करे में कैसे लागत है? ठीक है ना? मौसम कैसे आज? बहुत सुंदर है आज का मौसम। तो संगवारी हो, चढ़े के शुरू हो गए हे, हमर एक साथी चढ़ गए हे। तो हमू मन चढ़ाथन माल ला फेर, अउ कैसे चढ़ही आप मन देखिहा वीडियो ला। ये कै नंबर है? हाँ? 3 नंबर है। हाँ, पहला नंबर है ना? हाँ। पहला नंबर है ना? लिखावट अंदर है कि बाहर है? लिखावट दे, बाबड़ी पार ला अंदर है, बाहर पार करना है। ते पार के, धनो पार के। अंदर पार करता। कोन पार के पार, धनो पार? अई पार के। 1 नंबर है ना? हाँ, वही मा के। हाँ। ये पार आने यार, देख कौन सा लेके चढ़ाबो। त देखा संगवारी हो, टापा बनाए बर अलग अलग माल करके काटे हन, चढ़ात हन। अरे छोटे पीस हावय, त तो लगभग दू झिन म, तीन झिन म चढ़त हेवय। अब बहुत मुसीबत के साथ बनथे संगवारी हो यहाँ। मतलब मुसीबत नहीं, काम करे आवे त, लेकिन थोड़ा कठिन से एती तेती एडजस्ट करे ल पड़थे। पाल ला हटा दे भाई। ठीक है, थोड़ा ऊपर उठा। तो हमन ला ए एंगल और ए एंगल से ऊपर में रखना है। दोला दोला बाहर कर। चल, ठीक है, अंदर जाही। ठोक दे, अंदर जाही। तो देख सकत है संगवारी हो, ओ एंगल और ए एंगल एकदम, ए एंगल, ए एंगल और ओ एंगल मा मस्त लग गे हे। अउ एहू करा के टापा मस्त बना डारे हन। ये देखा, चारों मुड़ा से पैक कर डारे हन ऐसे करके। ये दे पूरा गोलवा बना डारे हन। त मुंह ए संगवारी हो, ये दे देखा, फिर चारों तरफ आप मन ला दिखा देथंव। ये ह धीरे करके चढ़ात हन। अरे। त संगवारी हो, वेल्डिंग मारे ल पड़ी, टेकिंग मारत हे बस। और टेकिंग हो जाही त फिर दूसरा माल ला चढ़ाबो, एहू ला। तभी तो मोर दोस्त भरत मारत हे वेल्डिंग। टेकिंग मारत हे संगवारी हो, थोड़ा अच्छे से मारबे भरत। थोड़ा लंबा लंबा मार देबे। ओकर बाद मोला चढ़े ल पड़ी ऊपर संगवारी हो मारे ला। त वीडियो में बने रहिहा, पूरा बन जाही त आप मन ला दिखा कैसे दिखथे। धीरे धीरे करके पूरा बनाना है हमीच मन ला। त वीडियो ल देखत रहिहा कैसे बनथे राइस मिल, ओहू पूरा आप मन ला जानकारी मिल जाही। देख डारिहा कैसे बनथे। जो घर में धान आथे, मतलब चाउर आथे सोसाइटी से, वही मतलब चावल राइस मिल से बन के जाथे यहीं से। तो कैसे कैसे बनही पूरा आप मन ला दिखा वीडियो में। और रोज रोज वही शर्ट पहनथा संगवारी हो, काम करे वाला, तभे वही चीज फोटो दिखथे। लेकिन वीडियो से पूरा मतलब देखिया पता चल जाही कैसे राइस मिल बनत हे। तो थोकन मिलथन संगवारी हो। त संगवारी हो, अभी तो लाइट गोल हवय, त नाप जोख लेथन एकर माल ला, मतलब माल नहीं, चादर ला काट लेथन, ताकि लाइट आही त एहू लगाए सकी। त नाप लेथन हमन जल्दी से, वो दे टेप धरैया है। हेलो। इसका कुंटल ले है ना? 107। ये है, टन के ये तो बोलो तो ये तो यार, 107 हवय। संगवारी हो, 107 इंच हवय। त संगवारी हो, एहू नाप लेथन। ये हमर ढलान के लंबाई कतना आथे, एहू देख लेथन। त ये लगभग 123 इंच हवय संगवारी हो, 123। अब हमन ला सेंटरो देखे पड़ी। त सेंटर ए लगभग हमर 82 इंच हे संगवारी हो। अउ मुंह ला भी नापे ल पड़ी ओमे राख के। मुंह ला नाप, मुंह ला नाप तो भाई। तो देखा था संगवारी हो, बनत नहीं है कुछ करत। वो करत हन। ओहू पाला नापना है हमन ला। या, चलो पहला। संगवारी हो, एके संग तहाँ काटबो लोहा। अब एती लगभग हमर आठ संगवारी हो, 104 इंच। त संगवारी हो, डायग्राम बना लेथन, लिख लेथन, ताकि भुलान मत। त ये हमर तीसरा नंबर के माल है। त ये हमर हवय 107 इंच संगवारी हो। अउ एती के माल हवय हमर 123, 51। 112 हवय। अउ लास्ट के हवय 123। अउ ये वाला एंगल जो आए हे ते हवय संगवारी हो 121। अउ ये हवय 23 इंच। त पूरा लिख डालेन संगवारी हो। अब चलथन माल वाल काटे बर। त संगवारी हो, माल ला जमाय ल पड़ही अउ टुकड़ा भी ह व्यर्थ मत जाए, वइसने सेटिंग करे ल पड़ही। ये तो हमर माल कट गए पहले, दूसरा नंबर के, तीसरा नंबर के। सीधा, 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 सीधा। त संगवारी हो, टुकड़ा लगा के देख लेथन, नापा म आ जही त फुल लगा देबो। चल तो भाई, घर तो एला लगा के देख लेथन संगवारी हो। त संगवारी हो, खपत माल करना हे, त हमन ला जो टुकड़ा बचे तेहू ल लगाना हे, तेला जोड़ लेथन। अउ देखा कैसे कोन स्टाइल में जोड़त हन। त एला पूरा फिक्स मिलाना हे, तभे कटिंग हमर अच्छा सही बैठी, जोड़ान भी सही बैठी। आगे। त ए मेर ला हमन फिक्स मिलाना हे संगवारी हो। अउ थोड़ा ढपेल गोपी, माल सुद्धा। हाँ, चल ठीक हे। त हमर माल तो जम गे संगवारी हो, अउ जे नापा ले रहेन, ये दे लिखे हन, तेला वही मा कर काटना हे, पूरा तैयार करना हे। तो प्लेट ला पूरा ढकना हे, तो पूरा नाप जोख के ढके ल पड़ही। त वीडियो में बने रहिहा संगवारी हो, मोर कटिंग वेल्डिंग चालू। अउ नाप लेना पहली तो। त ये दे संगवारी हो, पूरा फिक्स बैठा डारे हन चादर ला। अब काट लेथन नाप जोख के। त संगवारी हो, 104 वाला पहली काट लेथन। आथे। त ये दे संगवारी हो, लगात हन। पीछू के लग गे हे। ये दे, जेमा मैं खड़े हव। तो देखा, लगात हन धीरे धीरे। चौगे प्लेट हे संगवारी हो, जेला हमन ला फिट करना हे। एला उठात हन। बनवाए, मैं जैसे बनवाए। राका, सबसे बड़ा। इतने धर धर के जाई थी। त संगवारी हो, घर जात हन, हो गे अब छुट्टी। फिर मिलबो नया ब्लॉग में। अउ भारी जुगाड़ लेके जात हन संगवारी हो। त देखिए बाहर ला। पानी गिरत हे। फिर मिलबो संगवारी नया ब्लॉग में। त वंदे मातरम, बाय बाय, जय जोहार।